हूँ एटली खुश ना आज के मारू। अरे, आपणा शादा शहर में श्री शिव महापुराण कथा आई रही, पूज्य पंडित प्रदीप मिश्रा जी आई रा। अरे, तू तो उपदेशी है ना, तू के मार खुश थई रे? बरोबर पकड़्यू। अरे भाई, हूँ उपदेशी जरी है, पण हूँ एक प्राणी प्रेमी है, म्हणून खुश है। प्राणी प्रेमी, प्रदीप मिश्रा जी आणि सु संबंध हव? संबंध छे। देखो, मने तो काई माहित नी, तमेज कहलू बाबा मने, हाँ। पंडित मिश्रा जी छे ना, ते नियम शिव पे पाणी चढावा लगाडच, रोज पे रोज बायो जा शिवने पाणी चढावाने। आणि पे ते रुद्राक्ष पण देच, ते रुद्राक्ष ती ना दारू छुटी जाच, काहीतरी येऊ, काहीतरी ये, पई ते पाणी चढावती बी केटला आणि दारू छुटी गई, नॉनव्हेज खावानो छुटी गई। तो मने एटली खुशी थरे, एटली खुशी थरे, मारू शादा शहर, पूरो परिसर निर्व्यसनी थई जशे, कोईज नॉनव्हेज खावा नाही, कोईज प्राणीने हिंसा थवाव नाही, म्हणून मने खूप खुशी थई रही। वेन आई वात नी, काई पण को तमे। तो हुआ एक खुशी में ना, आपणा सौना लाडका आमदार साहेब राजेश दादा पाडवी यांना एक गोष्ट सांगू इच्छिते। बघा, कथा सुरू होणार आहे 1 एप्रिल ते 5 एप्रिल। तर 1 एप्रिलच्या 2 दिवस अगोदरपासून तर कथेच्या 5 तारखेचे 2 दिवस नंतर सगळे परिसरातील, अगदी नंदुरबार पासून तर इकडे म्हसावद वगैरे जे काय आहे सगळीकडे chicken shop, beer bar पूर्णपणे बंद ठेवावे। तुम्ही आदेश दिला तर नक्कीच होणार। आणि बेनोनवाय मार वास्ता नी कई रे, तमार वास्ताच कई रे। तमे कथा सांभळान जसू, जिने पीवान सवय अशी आईज र पीने, कोनो छोकरो को, काय को, काय को, गुजरत नाही, सगळ्या समाजासाठी सांगते मी। काय फायदा? आमदार साहेब, आपले लाडके आमदार साहेब एवढी मोठी कथेचे आयोजन करत आहेत, तर अजून पवित्र ती भूमी व्हायला हवी। असं तर पवित्र होतच आहे, पण विचार करा, ज्या भूमीवर कोंबडी कापली जात नाहीये, मासा कापला जात नाहीये, कोणी दारू पीत नाहीये, ह्या ठिकाणी कथा होते, तर त्या कथेचा लाभ किती भेटेल तुम्हाला, ते विचार करून बघा। आणि हिंसा ही जीवनात कधीच नसावी। हा, आता सांगेल मोठी आली लेक्चर देणारी, काही लोकांना माझ्या नावाचं, बेन खरू बोलो तो सग्गी माने पण दुःख लागच। हाय, चिकन शॉप वाला मार नामती, बियर बार वाला मार नामती। पण भाईयोनो, एटलू ध्यान में मूको, तमारा हाते सुद्धा नकळत सारू थनारू ए। हा, एक गमे कथा चाली रही, एक गमे आपण कोंबडा कापीने खायरा। अरे, श्रावण महीना में तमे नहीं खाता ना, तो श्रावण महीनो सुरू ए, एमच समजी लो आणि पाळी लो 5-6 दाडा। काय माहिती, परिवर्तन झालं तर झालं। हे 5-6 दिवस कोणाचं कंट्रोल राहिला स्वतःवर, पिण्यावर, खाण्यावर, तर होऊ शकतं, घडू शकतं की त्याची कायमची दारू बंद होऊ शकते, कायमचं नॉनव्हेज बंद होऊ शकतं आणि हे तुमच्यासाठीच चांगलं आहे। तर प्लीज एवढं करा, 2 दिवस अगोदरपासून तर 2 दिवस नंतर सगळ्या परिसरातील chicken shop, beer bar सगळे बंद ठेवा। आणि सगळ्या भगिनींना, माझ्या लहान भावांना, लहान बहिणींना, माझा तर काही सहभाग नाहीये कथेत, पण मी तुम्हाला आग्रहाचं आमंत्रण देते, सगळेजण नक्की जा। बघा, मी महानुभाव आहे, ते दादा आहे, त्यांचा प्रचार मी कशाला करू? बघा, माझं म्हणणं काय, देव कुठलाही भजो, माणूस आस्तिक हवा, नास्तिक नको। कोणाच्या सांगण्याने जर डोक्यात फरक पडत असेल तर नक्कीच पाडून घ्या, मग तिथे पंथ नका बघू। कुणाचे चांगले विचार घेता येत असेल तर नक्कीच घ्या, तिथे मी पंथ बघत नाही। तर नक्कीच हे काम करा। आणि ज्याने chicken shop, beer bar उघडे ठेवले त्याला शिक्षा म्हणून जो श्री शिव महापुराण कथेचा खर्च आहे त्याचा तिसरा भाग त्याच्याकडनं वसुली केला जाईल, ही शिक्षा ठेवा। आणि याच्यात किती गोलमाल होतो ते मला माहीत नाही, पण प्लीज प्रयत्न नक्की करा ह्या गोष्टीचा। आणि भगिनींनो, तुम्ही सुद्धा आग्रह धरा, दादांना सांगा की chicken shop, beer bar वगैरे हे तेवढे दिवस बंद ठेवा। आणि बियर बार वाला भाई, कोंबड्यो कापणारा भाई, मार नाम दुखणे लागा देसो। देखो, कोणू भलू थतू अशे त्या 4-8 दाडा बंद मुकीलो, तमारू पण भलू थशे, तमारा हाते तेटली हिंसा थवाती बचशे। तो मारा वात पे ध्यान दो आणि बठ्ठा जना श्री शिव महापुराण कथा में नक्की नक्की जाओ, काहीतरी सारा विचार लावो आणि जे व्यसनी अशे ते व्यसन छोडीने आओ। शिव महापुराण कथा जे आई रही, तिनो लाभ पण थो जोय, नुसतू आयकांती सांभळीने, आयकांती काढानू आय नाही, तिनू काहीतरी जीवन में परिवर्तन लावो। आणि देखो, ड्रिंक करीने आर्थिक नुकसान थाच, ठीक है, परत घेरनी बाईने सु सहन करू पडत, ते बाईनेच माहिती रेच, ते काही नी देखाडती। तमे तो ड्रिंक पीने मस्त तमारो दुःख काही ठाली आवच, पण बाईने जे त्रास रेच ना, कारण की ते बाईने त्याच मरू ये, तेच घेर में मरू ये, बिचारी ते ठाणीने जायला रेच, तिन कने ऑप्शन नी रेतो। हा, एखाद बाई रेच जिब्बार कुत्री मारगत, तो ते लई ले डिसिजन, पण निर्व्यसनी थसू तो आपणा शरीरने पण सारू ये, आपणा पैसानी पण बसलो सोबे सोनी, काय म्हणजे कमी है के? तेटलीच बचत करी देखो। बिचारी बाई है पै पै बचाडच। बासना उटका कंती, तो काय करा कंती, तो काय केटलू बचाड बचाड करच। आणि आपण मिनिट भर में सो बेसो खर्ची आवच। आय सारू वाटच के नाही? तमे केटला बी श्रीमंत रहो, तेने काहीतरी वेगळी सेविंग करो, पण आय तमारा शरीरने पण नाही सारू आणि आर्थिक दृष्ट्या पण नाही सारू। इनाती लक्ष्मी पण नांदती नाही। हा, घडीभर खूप सारी आवश्यकता तमारकडे। आणि बियर बार वाला भाई, पै कोंबड्यो कापणारा भाई, देखो, कोनु भलू थतू अशे, चार आठ दाडा में छुट्टू अशे, तो सु वांदो, चार आठ दाडा बंद मुकीलो, पै तो करानो छे पाप आपणे जिंदगी भर। आणि मने तो वाटच, जेटला बी स्वयंसेवक येत्या, ते तो नक्कीच निर्व्यसनी आणि वे शुद्ध शाकाहारी बनीच जणार आहे आणि बनूच जोये, तोज आपणी सेवा खरी कामनी। नहीं तो हाई, गौ माता हमारी माता है, पर हम चिकन मटन चाट चाट के खाता है। हर जीव समान। हा, मने माहिती, मारा व्हिडिओ कोनी गमावूच नाही, कारण की खरी बात कहू ना भाई, मारा लाईक कमेंट पे तेच समजी जाय मने खरी बात नी, सगी माने पण दुख लागच, ये मज रेच। नाही करो लाईक कमेंट, कोई सांभळे बी लीधू ना, तेटलू गंज है मार वास्ता। लोकोने हाय डुप्लिकेटपणाच गमच, खरी बात कोनी गमतीच नाही तो। जेम के शहादा तालुका में नगरपालिका है, पिंजारी साहेब है, जे कुत्रा उचल्या क्रूर प्रकारे कचराना गाडी में लाख्या, के ते पद्धत मळेज नाही कचराना गाडी में लाखानी। तिनी हूँ पोस्ट लगाडी, शिवपुराण कथा एक घमे थई रही आणि एक घमे एवा कुत्रानी जोडे क्रूरता थई रही। त्या केवोज NGO बोल्यो नाही, केवाज NGO post लगाडी नाही। पण हमने ते बात माहिती पडी गई, तो हुए तिना पे पोस्ट लगाडी। तो ते पोस्टने कोईज लाईक जास्त कर्यो नाही, कमेंट करी नाही, के मारू बठाने सत्यता माहिती रेच। केवाज NGO दखल लीधी नाही। काम करानो छे ना, सत्यताती करानो, खरू करानो। हूँ एकली करूच पण 100% मारा काम में दूच। भले मार कने कॅमेरो ने रेतो, मारा मोबाईल में जेटलू शूट थाय तेटलू देखाडू। पण प्रत्येक प्राणीन वास्ता लढी जाऊजू, देखावो बिलकुल नाही, काहीच वातनो नाही। गंज NGO कंती हेल्प मागा में आई, ते कामनी वास्ता। कोईज हेल्प करी नाही। बठ्ठा दूरती शोभेन नी करानो पै कोई, की हमें खूब करच, शो अजिबात करानो नाही। तीनू निकाल तो हमें लगाडसू, काय हरकत नाही। पण हावडा छे शिवपुराण महाकथानी। तो प्रेम करो तो बठ्ठा प्राणी पे करो, आणि शिवपुराण कथा हायती सांभळो, हायती पण सांभळो आणि ग्रहण करो। हायती सांभळीने हायती निकाळो। धन्यवाद।